सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। हाँ, आ रही हूँ, चुप बैठ। तो अभी सुबह के समय हो हे, जइसने ही बिस्तर से उठिस चिंटू ह, ओकर बाद फिर रात कन के ओला बोल दिए रहे हूँ कि जाना है ममा गाँव कहिके, तो ओह उठिस हे अउ अपन कपड़ा मन ला अपन स्कूल बैग म एदे पैक करे लगिस। जय ठो कपड़ा अमाइस हे, ओतका कन ला ओकर जितना समझ म आइस हे बेचारा अपन पैक करत हे। तो ये चीज़ ला देख के मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, पहली बार वो पैकिंग करत हे। तो एला मैं दिखात हूँ आप मन ला संगवारी हो, अउ ओकर हेल्प करात हूँ चैन लगाए म। चैन ह थोड़ा से अटकत रहिस हे त ओकर बाद फिर देखो अच्छे से लगा लिस। अब यह का करही, बस वीडियो में बने रहो, देखत रहो वीडियो ला, है ना। Welcome to our music world. The Bluetooth device is ready to pair. Bluetooth mode. तो एती बर जीतू जी ह गाना चालू कर दिस, एती मैं अपन बर्तन भिगा के रखे हूँ बर्तन धोए बर। ओकर बाद फिर मैं ह लगात हूँ झाड़ू। गाना चलतेच हे, गाना सुनत सुनत हमन काम करत हन। तो झाड़ू पोछा लगा लेबो, बर्तन धो लेबो, ओकर बाद फिर हमन रेडी होबो जाए बर। खाना पीना तो आज बनाना नहीं है, बस हमर बर बना के रखे रही खाना। फोन में बात हो चुके हे, खाना बना के रखही, तो घर के साफ सफाई करबो, ओकर बाद फिर निकलबो संगवारी हो। तो देख सकत हो अभी होथन हमन रेडी, कंघी करत हूँ मैं, गाना चलत हे, थोड़ थोड़ मटकत घलक हूँ। जेन मन ला डांस करना पसंद रहिथे ना, उमन गाना चलथे तो थोड़ा बहुत हाथ पैर ह, सिर ह थोड़ा बहुत ही हिल ही जाथे, है ना। तो देख सकत हो मैं चोटी करके हो गए हूँ रेडी, अउ एती बर चिंटू भी हो गए हे रेडी, अपन बैग म अपन कपड़ा रख लिए हे। एती बर जीतू जी ह टाइम पास करत हे, जाए के टाइम म ओला अपन जूता के सुरता आवत हे, जूता म लेस ल लगात हे, काबर कि एला बारात भी जाना है तो अपन जूता ल लेके जाही। अब मैं तैयार होके वेट नहीं कर पात हूँ, तो चलो फिर जीतू जी ला बोलत हूँ कि जल्दी करना कहिके, तो ओह अपन हिसाब से ही करही भाई। तो चलो थोड़ा से मास्क लगा ले रहिथन, है ना। तो मास्क लगाना मोला तो थोड़ा से घुटन होथे, तो थोड़ा से अच्छा सांस भर लेथन ऐसे, ओकर बाद फिर पहिन लेबो। नाक ह ना, मैं जैसे मुंह बांधथन ना संगवारी, तो मोर नाक ह ना बहुत खजुआथे, बहुत खजुआथे। तो मैं एती बर थोड़ा से पोज मारत हूँ, एती बर गाना चलाथे तो मजा आथे, मस्त मस्त गाना चलाथे जीतू जी ह। तो अभी ओकर काम हो गए जूता के, तो अभी ओहू रेडी होवत हे। फिर हमन देखो सीधा पहुँच गए यार घर, है ना। तो एडिटिंग कर करके बनाए ल पड़थे वीडियो ना, तो इसने देखो फट से काम हो जाथे। इसने रियल में भी होतिस तो सोचे से, है ना, तो सोचे से कुछ नहीं होय, करे ल पड़थे। तो अभी हमन ह पहुँच गए हन 1 घंटा के रास्ता म, ओकर बाद फिर पहुँच के हमन ह बनात हन नींबू पानी। और एती बर देख सकथो सब का का करत हे तेन ला। चिंटू अउ परी दुनों झन अम्मा के कमर म बइठे हे। पैर ओकर दर्द होत रहिस तो बइठे ल कहिस तो मन बइठे हे। देखो नंगू पंगू मन ला दिखात हव मैं ह, ढकेलू मन ला कइसे बइठ के हाँसत हे, है ना। तो एखर म टीका लगा लगा दिए, तो ओही मन ला मैं देखत रहे हव। ओकर बाद फिर शाम के टाइम गोलू आइस हे अपन काम से, तो ओहर लेके आहे नाश्ता, तो सब कोई नाश्ता करत हे। ओकर बाद फिर अभी हो गए हे सुबह के टाइम, तो सुबह के टाइम म नाश्ता पानी के तैयारी चलत हे। भात बचे हे, ओला बघारना हे, तो नानू ए मेर ला के सब ला रखे रहिस हे, तो महू काटे ल भिड़े हव। ओकर बाद फिर ओहू ह अपन सब्जी उब्जी के तैयारी करत हे। तो दोनों मिलके एक साथ बैठ के काटत हन। अउ अभी गर्मी के टाइम म साल ओढ़े ल परत हे संगवारी हो। कूलर मन म पानी भर भर के रखे हन कि गर्मी पड़ही तो कूलर चालू करबो कहिके, लेकिन सर्दी वर्दी घलक हो गए हे अइसना मौसम म तो। तो चलो प्याज काट लेथन, ओकर बाद फिर बनही नाश्ता, तो फिर खाबो संगवारी हो। अउ एती बर चिंटू हर अभी नाश्ता के इंतजार नहीं कर सकिस, दुकान गे रहिस हे बाबू के साथ में, ओती से लेके आए बिस्किट, अउ दो पैकेट बिस्किट लेके आए हे। तो यह बोलथे शेयर करके खाना है, तो एक ठो चिंटू के अउ एक ठो परी के। एती बर केकड़ा जैसे चल के दिखात हे, केकड़ा कैसे चलथे देखो, मैं चल के बताता हूँ कहिके। तो फिर ऐसे तैसे 2 दिन रुके हन, ओकर बाद फिर हमन ह आत हन संगवारी फिर से वापस बिकालू, है ना। तो रास्ता म चिंटू ल प्यास लगिस हे, तो फिर हमन ह उतरे हन कानन के पास म। नहीं, चिंटू ल प्यास नहीं लगिस जी, धूप लगत रहिस हे ना, तो छाँव म रोकबे, थोड़ा से पानी वानी पी के जाबो, इसे कहे हन। और रुकत रुकत जाबे ना, तो थोड़ा ठीक लगथे। तो चिंटू बीच में बैठारबे ना तो चपका गे हँव, चपका गे हँव, अइसे कहिथे। तो मैं कहिथँव चल थोड़ा से रुक रुक के जाबो, पानी वानी पी लेबो। तो फिर कानन के पास रुकिस हे, पानी पिए हन। अउ चिंटू ल मैं दिखात हँव कि जेन पेंट होय ना तो फौजी मन के कपड़ा रहिथे ना, तो इसने टाइप के, तो ओही मैं दिखात हँव चिंटू ला। वो फौजी का कपड़ा क्यों पहना है कहिके पूछे लगे। अभी खाली हे मेर हा, सुबह सुबह के टाइम हे। तो फिर आगे हन हमन घर पहुँच गेन, देख सकथव। पहुँचे के बाद अगली सुबह हे, तो खाना बनाए के तैयारी होत हे। सुबह सुबह चिंटू अभी उठ के आइस हे, जैसे कि आप मन देखे हा। अउ ये का भाजी ये, कई झन समझ गे हो, कई झन ला नहीं पता चले, समझ में उतना नहीं आ पावे, है ना। तो ए हरे घोलो भाजी, एकरो टेस्ट बहुत अच्छा रहिथे। सब भाजी के अपन अपन अलग ही स्वाद रहिथे संगवारी हो। तो चलो बनाथन हमन ये वाले भाजी ला। अउ थोकन बाहर ला भी दिखा देथव मैं आप मन ला। अभी फेरी निकले हुए हे, बाजा बजत हे मस्त, प्रभात फेरी। अउ मस्त सुबह के पहला धूप ला देखबे तो इतना अच्छा लगथे ना, मस्त लगथे। अउ एती बर लाइट जलत हे, ओला थोड़ा से बंद कर देथन। फिर हरे दूसरा दिन, दूसरा दिन के 12 बजे। आप मन कंफ्यूज हो चाहे इतना सारा सुबह के दिन, मतलब बिहान दिन, बिहान दिन इसे करत हे कहिके, लेकिन हाँ, कुछ दिन के मिला के मैं बनाए हँव, है ना। एक ही दिन में मैं पूरा कवर नहीं कर पाए हँव कि दो दिन में भी मैं कवर नहीं कर पाए हँव वीडियो ला, तो ऐसे करके बनाए हँव। तो अभी 12 बजे के कुछ समय होत हे अउ नहा के जस्ट खाना बनाए भिड़े रहेन, तो फिर जीतू जी रायता लाय ल गे दुकान चिंटू ल लेके। तब तक मैं खिड़की ल खोल के देखे हँव, तो ये बेंदरा दिख गिस हे मोला। एहा ऊपर वाले छत से ना उतरिस हे नीचे, अउ खिड़की खुला रहिस ना, तो मैं वही मेर ले देखत रहेंव। ये क्या ये? मंकी है बेटा। एती बर हमर मन के सब कपड़ा उपड़ा सुखात, चिंटू खिलौना ओही डहर रहिहा, बेंदरा हे रे। ए चिंटू, बता मत, नहीं निकल सकत हँव अभी एला देख के। डैड के पास जाओ, जल्दी जाओ। खड़े छव, काबर कि चिंटू अउ जीतू दोनों झन मार्केट गे हे, दुकान गे हे ना, त आही त बेंदरा ल भेंटा मत कहिके। दौड़ते दौड़ते आ, तो जल्दी, तब तक उंखर आवत ले बेंदरा जल्दी आ, जल्दी, जल्दी, जल्दी आ ना अंदर है। यदि आगे चिंटू हो तो मैं चिल्लात हँव, जल्दी आ, जल्दी आ कहिके। अउ तैं ह कइसे फोन ला नहीं उठा सकत हस? काकर फोन ला जी? मोर ला। बिजी आथे तोर नंबर, काकर से बिजी हस तैं ह? एक तनिक घर ले निकले का। एक ठो फोन नहीं आए, देख लीजिए। एक ठो फोन नहीं आए, दू पैत हो गए लगा, बिजी बतात हे। हाँ, नहीं आथे रे, देख ले। बस एक तनिक घर से निकले तो हम तोर बिजी होना जरूरी है। हाँ, घर में तो बात करत नहीं बने, बाहर निकलथस बहाना। काकर से बस विश्राम, विश्राम, रात के भी विश्राम लगा रहे, सुबह भी विश्राम लगा रहे, सभी दिन भर विश्राम लगात रहिथे तो। कैसे? तो कैसे? देखा तोर मोबाइल ला चेक करेन दे। अरे आधार पेन से लिंक है जी, इसी पूरे बना वाला लगा तो कसम तो याद है, इसे लगा रहे। आ दिखा, एला देख ले, हाँ, ए दे। काजर लगा है अपन हाथ में। मंकी कहाँ है? मंकी कहाँ है? दिखाऊंगी अभी मोबाइल में, उधर बैठा है वो कोने पे, मत जाना। मैं वही बताने के लिए लगा रही थी फोन कि आप लोग देख के आना, मंकी है उधर, सीढ़ी से उतरा, उधर ऊपर वो दिख रहा है ना, उधर से ऐसे ऊपर से उतर के इधर आया। तो अभी का बोलथे, 1 बज के 13 मिनट हो हे। एक पैकेट ह बनही, दोनों पैकेट ला बना देथव। Thank you. दही में ज्यादा कमी नहीं होना चाहिए, ज्यादा भी नहीं होना चाहिए, कम नहीं होना चाहिए, एकदम मस्त। बना अब तय है। ए, ए, उधर मत जा, मंकी है बाहर में बेटा। अरे। अब ले खाना बन जाए तिस, ए बोलिस हे। हेलो। हाँ, लेट से बनाबे करके। अब भूख लगे लगिस सब कोई ला, तो मैं खाना चढ़ा दिए हूँ, ए दे। अब सब्जी में बनही रायता। हेलो। हाँ, तो चिंटू खई मिल गए, अब हमन अब थोड़ा से खई एंजॉय करबो, ओकर बाद फिर अपन से बाद में मिलबो। आना जी, अब मोर गुस्सा आथे, आ मोर से बात करबे ते। अरे मंकी फिर दौड़ाएगा तो। आथे वो। मोर सपना ही तो, मोर सपना आथे कभी। गाना गाता मैं। गाना गावा। त देखबे आज मोर सपना ते हम। ठीक। सोए नींद ला जगा के, मोला बइहा बनाथे, मन बया जाथे। सब्जी ल बनावत हे संगवारी। देखो, यही हमर टाइम रहिथे, जब हमन किचन में एक साथ रहिथन, तभे हमर मन के बात होथे, नहीं तो फिर भाई गे, एहू अपन मोबाइल में बिजी, महू अपन मोबाइल में बिजी। एक ज्यादा ही बिजी रहिथे संगवारी हो, मैं नहीं रहूँ। दरवाजा खोलो। अरे, कहाँ से बिजी है? नहीं रह, ए देखो, ए देखो, ए दे, ए दे, ए दे। दरवाजा खोलो। सबूत। अरे, नहीं उठा बोल रहा यार, भरे लगे थे मोर, इसमें आया था। मैं तो थोड़ी बोला था कि तो बातें करत रहे, फोन में बिजी, मतलब बहुत कम काम होते, समझ गए? दरवाजा खोलो। तो दरवाजा मैंने खोला है। तो रील्स देख के कह देता हूँ। चलो। तो संगवारी हो, अभी ये दे सब्जी के तैयारी हो चुके हे। तेल फोरन देवा गे हे तीबर, जीतू ये दे झार के रखे दही, ये दही बहुत सुंदर है। मुझे ये चिंटू परेशान करत हे, एला खाहूँ खाहूँ कहिके, लेकिन वो खाने का नहीं, सब्जी बनेगा ना तो खाना, ठीक है। ये दे दही है, एकदम गाढ़ा है। ओही जानही, दोनों पैकेट ला ओही रखे रहिसे। तो एमा फोरन म दिला हे, का बोलथे, मीठा नीम और मेथी दाना और प्याज, ठीक है। तो मैं एमा के थोड़ा सा दही निकालहूँ और शक्कर डाल के खाहूँ एक कटोरी में। ये मेरा। नहीं खाते। सब्जी खाते हैं जल्दी। खा ले, खा ले, खा ले। और खाबे ना? अभी खाओगे? इतना ला दूंगा जी। हाँ? हाँ, इतना दही ठीक लगेगा। ले, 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 ले। खाना दो, खाना दो। चम्मच को आप रखो। ओए, आओ। और रायता के लिए दूसरा कटोरी। अभी 1 घंटा बाद देगा। सर्दी में नाक भरे, अब नना, नना, नना कर रहा है। सिक्स बनाया ना? है आपके फोरहेड में ये गोल गोल रानी, सिक्स बनाया हो? मुगड़ी, मुगड़ी, नना, नना, नना। उधर क्यों देखते हो? मेरी तरफ देखो, मेरी तरफ देखो गाइस, गधे बच्चे।